सांगड़ में अवां खे ख़बर ॾींदा हलूं त पूरे मुल्क जीअं सांगड़ में भी कश्मीर सां इज़हार यकजहती तौर ज़िले इंतज़ामिया पारां बल्दिया सांगड़ खां प्रेस क्लब ताईं रैली कढी वई है, जंहिंमें ज़िले ऑफिसरनि शहरनि वॾे तादाद में रैली में शिरकत कई। रैली जी अॻुवाण कश्मीर जे हक़ में नारा हंया ऐं चयो त पाकिस्तान जो हर बचो बचो कश्मीरी अवाम सां गॾु आहे। मोदी सरकार 75 सालनि खां कश्मीरनि सां ज़ुल्म करे रहियो आहे। असां इन जी मज़म्मत कयूं था, उहो ॾींहुं परे न आहे कश्मीर खे आज़ादी मिलंदी। अॻुवाण हुकूमत ऐं अक़वामी मुतहदा खां मुतालबो कयो आहे त कश्मीर खे आज़ाद करे पंहिंजो जीअण जो हक़ ॾिनो वञे, कश्मीर सां ज़ुल्म बंदि कयो वञे। निकाली गई, उसमें काफ़ी अवाम ने शिरकत की और हम कश्मीरियों के साथ हैं। इंशाल्लाह पाकिस्तान का कश्मीर हिस्सा बनेगा और हम बिल्कुल साथ हैं और कश्मीर के बिल्कुल साथ हैं। सांगड़ की गयूर अवाम जो है एक मरतबा फिर कश्मीरियों के हवाले से यहाँ पे इकट्ठी हुई और कश्मीरियों के साथ यौम यकजहती का दिन मनाया गया है। और हम ये पैगाम देना चाह रहे हैं पूरी आलम इस्लाम को, आलम दुनिया को, कि कश्मीरियों को आज़ाद किया जाए और उनको जो उनका हक़ है वो दिया जाए। और जो करारदाद पास हुई हैं यूनाइटेड नेशंस की, उस पर अमल फिलफौर अमल करके उनको वो जो हक़ है आज़ादी का वो दिया। जो यकजहती जो ॾींहुं आहे, असां सभु मुस्लमान पाकिस्तान हर पाकिस्तानी कश्मीरियुनि सां गॾु आहे ऐं उहो ॾींहुं परे कोन्हे जेको कश्मीर पाकिस्तान जो हिसो थींदो इंशाअल्लाह। हाणे असांखे इहा शइ वेझिड़ाई में नज़र अचे पई ऐं असां मोदी सरकार खे आख़िरी वार्निंग ॾियूं था त मोदी सरकार पंहिंजे जेके हरकतूं करे थो उनखे बंदि कर। न त हर मुस्लमान हर पाकिस्तान इंडिया जो बॉर्डर क्रॉस करे तुंहिंजे मथां हमलो कंदो ऐं तोखे ॿाहिरि कढंदो, ठीकु आहे। ऐं जॾहिं बि आज़ादी जे हक़ ऐं ज़ुल्म जो जॾहिं मुक़ाबिलो थींदो आहे त ज़ुल्म ई हारींदी आहे। लिहाज़ा असां कश्मीरी भाइरनि सां गॾु आहियूं ऐं इंशाअल्लाह मरते दम तक गॾु रहंदा। मज़ीद ख़बरनि ऐं तफ़सीलात लाइ विज़िट कयो असांजी वेबसाइट www.awamiNewsHD.com ऐं ॾिसंदा रहो अवामी न्यूज़ HD।